संगवारी हो, नमस्कार, जय जोहार, जय छत्तीसगढ़। आज मैं आहूँ नाचा देखे ला, अउ हमर संग हे, देखो, हमर छुरिया अंचल के जाने माने साहित्यकार दुर्गेश दुलरवा जी। अउ मैं आहूँ नाचा देखे ला मांगा टोला, अउ यहाँ मक्के के नाचा होत हे। तो आवन इहाँ के संगवारी मन सन मिलाथन आप मन ला बैक कैमरा से। भाई, जय जोहार जी। जय जोहार। का नाम है आपके? भुवनेश्वर कुमार भारद्वाज। का नाम बताए भैया? भुवनेश्वर कुमार भारद्वाज। भुवनेश्वर कुमार भारद्वाज। आप ये नाचा पार्टी में कब से आत हो? ये 3 साल हो गए। अच्छा, का नाम है नाचा के? कार्तिक पूर्णिमा। कार्तिक पूर्णिमा मक्के से ना, मक्के से संचालित होथे। आप का बनथो? मैं? हाँ? मैं सरपंच रोल करता हूँ अभी फिलहाल। हाँ, अउ डांस वगैरह करत हो? डांस वांस। हाँ, तो आवन अउ मिलथन बाकी संगवारी मन से। आप, जय जोहार भैया। आप का अभिनय करथो? कलाकारी में सीखे हूँ। ए, सीधा देख। 2-3 साल हो गए। हाँ, हाँ। डांसर के काम करता हूँ। हाँ। राम मोर कुचिनारा महाराष्ट्र के निवासी है। अच्छा, हाँ। अउ एक ये बहुत झन मन सब मेकअप वेकअप करत संगवारी हो, एदे। हो गए, तैयार हो गए जी? ये देखो, ये तरफ से दिखात हे एदे। का नाम है संगवारी आपके? जय जोहार संगवारी हो, मोर नाम कमलेश कुमार यादव है, मैं ग्राम माटीखेड़ा में रहता हूँ। ये तरफ देखो, अभी साज सज्जा चलत हे। मैं देवरी तालुका से हूँ, गोंदिया जिला। महाराष्ट्र। महाराष्ट्र। पूर्णा से महाराष्ट्र आएगा। जय जोहार संगवारी हो। मैं हरों ग्राम निस्तारी के भूरी टोला। भूरी टोला, महाराष्ट्र के निवासी हूँ। अब मिलथन हमारा संगवारी भैया मन से, जेमन डांस करथे। हाँ भैया जी, आप ह डांस करथो? हाँ। कहाँ के हरो? ग्राम मक्के के। हाँ? मक्के में। अच्छा, मक्के के ना? अउ आप भैया? जय जोहार संगवारी हो, मैं ग्राम आमगांव के रहिथों, पोस्ट बौनी चारभाठा, थाना छुरिया। और मैं यहाँ, मतलब, ये पहली साल है, मोर नवा है। अच्छा, अच्छा। यहाँ मैं अपन नायक के भूमिका निभाता संगवारी हो। जय छत्तीसगढ़। अब आवन मिलथन वरिष्ठ गण मन से। ये हमार आदरणीय भैया जी। हाँ, मोर नाम गोवर्धन लाल उर्वसा है। मैं ग्राम कुमड़ी के सरत हूँ। आज मोला नाचा संस्था में जुड़े लगभग 30-32 साल हो गए और अभी फिर वर्तमान में मक्के नाच पार्टी में फिर नया संस्था जुड़े, उनमें शामिल है। तुमड़ी का सब महाराष्ट्र पड़थे का? नहीं, नहीं, नहीं। अब छत्तीसगढ़। अच्छा, छत्तीसगढ़ पड़थे ना? हाँ। अच्छा, हाँ। अब 32 साल के अनुभव, मतलब, बहुत, बहुत पुरोधा टाइप के हो आप, बहुत पुराना कलाकार हरो, बहुत ज्यादा अनुभव। अउ आप भैया? मोर नाम चैतूराम नेताम, मैं ग्राम मासूर के निवासी हरों। और ये पार्टी में वैसे इस साल नया है। हाँ। आप ह काफी पुराना हरो, मतलब, ये आपके जो मक्के के नाचा है, कितना साल पुराना हरे हो? मक्के के नाचा वैसे ये तो लगभग 3 साल हो गए हैं मक्के के नाचा ला। अभी अभी बने, मान के चलना। हाँ, अभी एकर से पहले कहाँ जाते रहे? पहले मैं, हाँ, अने नीचे कोड़ा छोटे पार्टी में। हाँ, हाँ, हाँ। ओकर बाद में बागनारा के पार्टी में नाचे हूँ। हाँ। ओकर बाद में गुंडरदेही बांधा बाजार के पार्टी में नाचे हूँ। मतलब डांस करत रहे हो अउ जोक्कड़ बनत रहे हो? जोक्कड़े बनत हूँ। हाँ, हाँ। पहली शुरुआत में मैं डांसर नाचत रहे हूँ। हाँ, हाँ। ओकर बाद जैसे जोक्कड़ बने तो हीरो काम करत रहे हूँ। अच्छा, हाँ। अपन जवानी की उम्र में। हाँ। और अभी खाली यानी मेन जोकर के काम करता हूँ। हाँ, अउ प्रहसन वगैरह करत हो? प्रहसन। हाँ। प्रहसन में तीनों भाग में मैं पूरा फुल काम करता हूँ। हाँ। चाहे कोई भी प्रहसन है। तो संगवारी हो, अभी बने रहो वीडियो में, अभी देखबो पूरा वीडियो ला, इकर मन के नाचा ल भी दिखाबो हल्का से, बीच बीच के नाचा मन दिखात रहबो। अउ यहाँ के मैनेजर कोन हरे? मंच में चले गए भैया। हाँ? मंच में चले गए। अच्छा, मंच में चले गए ना? हाँ। तो ये सब, ये हमार मेन नचकारी हरे। अरे, मैं यहाँ गिर गई हूँ। गिर गई। Oh my God। अरे, ये नाचा के पूरा वीडियो ला हमर दुर्गेश भैया के चैनल में देख सकत हो। दुर्गेश भैया, अपन चैनल के नाम बताओ। मया के बोली भाखा, जेमे आपके अपन छत्तीसगढ़ी के बोली भाखा के वीडियो आप मन ला देखे बर मिलथे, साथ साथ कलाकार मन के इंटरव्यू भी आप मन ला इस चैनल में देखे मिलथे। हाँ, बहुत बढ़िया चैनल है संगवारी हो, मया के बोली भाखा, जेमे बहुत ही ऐतिहासिक ऐतिहासिक बात ला बताथे भैया। अउ हमला तो गर्व है भैया कि भैया हमर अंचल के हरे। आप, मैं नहीं बताऊँ, खैर चैनल में एक बार विजिट करके देखो, बहुत अच्छा अच्छा चीज आप ला देखे बर मिलही दुर्गेश दुलरवा जी के मया के बोली भाखा। तो संगवारी हो, हमन हा नाचा देखे ला हिरेन, जसवंत, दुर्गेश भैया। दुर्गेश भैया वीडियो बनाहूँ कहिस, लेकिन नहीं बना पाते। कारण बताओ भैया। कारण ये संगवारी हो, हमन जब भी कार्यक्रम करथन तो दर्शक मन ला पूरा दिखे, और जैसे अपन वीडियो में कैप्चर करथन तो केवल अर्निंग बर या फिर अपन चैनल में वीडियो बढ़ाए बर वीडियो झन डालन, बल्कि जेकर प्रस्तुति डालत हन, जेकर कार्यक्रम के, वो सही ढंग से दर्शक तक पहुँचे, एकर ख्याल रखना बहुत जरूरी है। मंच के बीचों बीच कॉलम है, ओकर कारण शूट नहीं कर पात हन। बीच बीच के वीडियो मोर चैनल में दिखत रही, लेकिन नाचा देखत हन हमन हा। बोलो लंबोदर भगवान की जय।